नाज़िम मीरपुर पठोरो वेझो ट्रक ऐं मोटरसाइकिल में टक्कर थियण सबबि नौजवान थॾे ते ई फोत थी वियो आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मेरठ वीडियो रिपोर्टर करीमदाद चांडियो। जी करीमदाद, छा तफ़सील आहिनि? जी सायरा, बिल्कुल मीरपुर पठोरो लॻे जाती चौक रोड ते कासम अली शाह वटि तेज़ रफ़्तार ट्रक जे टक्कर में मोटरसाइकिल सवार नौजवान 16 साला सजाद अली वलद गुलशन सो मौके ते ई फोत थी वियो आहे। नाज़रीन खे ॿुधाईंदो हलां, हादसे थियण जो ज़ोरदार आवाज़ ॿुधण ते वेझनि ॻोठनि जा माण्हू मौके ते पहुची विया। ट्रक ड्राइवर ऐं ट्रक खे पकड़े पुलिस खे इतला कयो। पुलिस पहुची ड्राइवर ऐं ट्रक खे पंहिंजी सहेल में थी छॾियो आहे। लाश घणाए तहलका अस्पताल मीरपुर पठोरो पहुचायो। जितां ज़रूरी कार्रवाई बैदि लाश वारसनि हवाले कयो वियो आहे। लाश घर पहुचण ते घर में कोहराम मची वियो आहे। करीमदाद, तव्हांजी महिरबानी।